इक ते ग्राएं पिंडें च रोड निं बनदे, जिसलै बनी जंदे ब्लैक टाप होई जंदी, पर गड्डियें आह्लें दी स्पीड 100 कोला उप्पर चलदी। फिर एह् बी निं दिखदे कि कोल स्कूल ऐ जां कोई बजुर्ग लंघा दे न। एह् सानूं इक वीडियो भेजे दा ऐ केवल शर्मा होरें। एह् आखा दे ग्रां ढलेरी अप्पर नारायणा, इत्थै मिडल स्कूल ऐ। मिडल स्कूल दे बाह्र ओह् चांह्दे न कि बैरीकेड ओह् लग्गी जान, स्पीड ब्रेकर, ताकि गड्डियां आस्ता चलन। उ'नें वीडियो बनाइयै भेजे दा, तुस आपूं दिक्खो केह् हालत ऐ। इन्नी फास्ट गड्डियां कढदे न उद्धरा, स्कूल, मिडल स्कूल ऐ, छोटे छोटे बच्चे न, केईं बारी पेरेंट्स लैन आए होंदे, केईं बारी बच्चे कल्ले बाह्र निकली जंदे। अगर रोड पर आई जान ते कुतै बड्डा हादसा होना। ओह् आखा दे पैह्लें इत्थै पैह्लें बी हादसे होई चुके दे न, लेकिन असें केईं बारी कंसर्निंग डिपार्टमेंट गी ते एमएलए साहब गी बी अपील कीती ऐ, सतीश होरें गी, कि कम से कम इत्थै स्पीड ब्रेकर बनाई ओड़ो। ते साढ़ी बी एह् रिक्वेस्ट ऐ भाई, इत्थै कम से कम बनाने चाहिदे न, क्योंकि छोटे छोटे बच्चे स्कूल च पढ़ा दे न। एह् दिक्खो, वीडियो उ'नें आपूं बनाइयै भेजे दा उत्थूं कि गड्डियां किन्नी स्पीड च जा दियां न, और हालत तुस आपूं दिक्खी सकदे ओ, वीडियो दिक्खो। एह् सामनै स्कूल ऐ, गौरमेंट गर्ल मिडल स्कूल ढलेरी। एह् एह्दे कन्नै रोड जा दा जी। एह् तकरीबन अप्रॉक्स 25 फुट दा रोड ऐ, एह् जा दा ऐ। हून इद्धरूं जेह्ड़ी आने आह्ली गड्डी ऐ, तुस उं'दी स्पीड दिक्खी लैएओ। एह् स्कूल दा गेट ऐ, थोह्ड़ी देर बाद इत्थूं बच्चे निकलने आं बाह्र। तुस गड्डी दी स्पीड दिक्खेओ, कि'यां आंदी गड्डी। एह् दिक्खो, गड्डी जा दी ऐ, एह् गड्डी जा दी ऐ। अगर अचानक कोई बच्चा निकलै, तुस सनाओ। एह् दिक्खो, छोटे छोटे बच्चे निकला दे ऐ। एह् दिक्खो, बड्डा टैंपर जा दा, एह्दी ब्रेक बी हैनी लगदी ऐ। ओह् तुस साढ़ियां आने जाने आह्लियां गड्डियां दिखदे र'वेओ भाई, किन्नियां तेज आ दियां न। और अगर बच्चा अचानक बाह्र निकली जा ते क्या ब्रेक लग्गी जाग? हून तुस इं'दे गड्डियें दी स्पीड दिक्खेओ, जि'यां मोटरसैकल, स्कूटर, अगर स्पीड ब्रेकर होएगा तो थोह्ड़ा गड्डी स्लो होएगी ते बच्चें दी सेफ्टी होई सकदी ऐ। दिक्खो, छोटे छोटे बच्चे जा दे। हून दूआ वीडियो ऐ अखनूर दा। अखनूर च जाम खत्म करने आस्तै एमएलए साहब ने पैह्ले मीटिंग लेई, सारे लोकें गी निर्देश दित्ते, फर्क कोई नहीं पेआ। एह् सानू इक वीडियो भेजे दा ऐ भाई साहब ने इक, ओह् आखा दे, "दिक्खो, अखनूर दे बिच पर्चियां कट्टने आह्लें दी बजह कन्नै बी ज्यादा जाम लग्गा दा, बिना मतलब दी अवैध पार्किंग जेह्ड़ी ऐ, साइड पर गड्डियां खड़ोती दियां, उं'दी बजह कन्नै बी, ते बड्डियें गड्डियें दी एंट्रियें कन्नै बी, ट्रकें टिप्परें दे कन्नै बी उत्थै जाम लग्गा दा।" ते पूरे अखनूर कस्बे दे बिच ना बुरी हालत होई दी इसलै। एह् वीडियो दिक्खो तुस उत्थुआं आए दा। हून त्रीया वीडियो ऐ जी, असें कल खबर चलाई कि बीआरओ दा जेह्ड़ा कम्म चला दा ऐ खौड़ ब्लाक च, ओह्दी हालत बड़ी खस्ता ऐ। ओह् ते छड्डो, हून बिश्नाह दा बी I गेआ। बिश्नाह दे बिच खैरी बीआरओ दा 69 कैंप ऐ, जेह्ड़ी बीआरओ दी 69 बटालियन दा कैंप ऐ, ओह् खैरी दे कन्नै उत्थै कम्म शम्म चला दे न अग्गें बार्डर रोड पर, कोई नालियें दे कम्म न, रोड दे कम्म न। एह् सुरेश सैनी होरें कंप्लेन बी कीती दी ऐ, जेह्ड़े बीआरओ दे डीजी न उ'नें बी, जेह्ड़े इं'दे लोकल अफसर सांबै न उ'नें बी, जेह्ड़ा कंजवानी दा ऑफिस ऐ उत्थै बी, होम मिनिस्टर गी बी ते प्राइम मिनिस्टर गी बी कंप्लेन कीती ऐ। मतलब ते डिव कॉम जम्मू गी बी भेजे दा लैटर, ओह् लैटर बी साढ़े कोल कापी ऐ। उ'नें लिखे दा ऐ कि इत्थै फिल्टर होए दा रेता नहीं लग्गा दा, मिट्टी आह्ला रेता जेह्ड़ा ओह् लग्गा दा ऐ। अधिकारी मौके पर पुजदे ही नहीं हैन, जेई बगैरा, एडब्ल्यू बगैरा, ओह् आनियै दिक्खन कि केह्ड़े तरीके कन्नै कम्म इत्थै होआ दे न। एह् वीडियो बी हैन कि ओह् केह्ड़ा रेता जेह्ड़ा एह् ला दे न इत्थै। रेता फिल्टर होए दा होना चाहिदा जिसलै कम्म करना उत्थै। एह् मिट्टी आह्ला रेता लग्गा दा, एह् ज्यादा देर चलदा नहीं। ते बीआरओ दियां कंप्लेनां बड़ियां ज्यादा न, कार्रवाई कोई करदा नहीं। ते एह् वीडियो तुस दिक्खो, सुरेश सैनी होरें अरनिये दा भेजे दा ऐ कि खैरी आह्ला जेह्ड़ा बीआरओ कैंप ऐ, एह् केह्ड़े स्हाबा कन्नै कम्म करा दा। शुरू गै करने। ओह्दे बाद च हून इक साढ़े कोल तेजपाल होरें बी भेजे दे न साढ़े कोल फोटो, और उ'नें मुबारक बी दित्ती दी ऐ सतीश शर्मा मंत्री होरें। ओह् लिखा दे न कि छंब दे बिच 12 स्कूल न जेह्दे च नमें क्लासरूम ते होर इंफ्रास्ट्रक्चर बनाने आस्तै, चार दुआरी आस्तै 2.50 करोड़ रपेऽ मंत्री होरें सैंक्शन कीते न। 12 स्कूल न जेह्दे च मिडल स्कूल ते हाई स्कूल बी हैन, जेह्दे च मिडल स्कूल ऐ नोरा, प्यान, सजवाल, हाई स्कूल देगा, तचवारन, कोट मैरा, डोरी डगेर, खौड़, मीरपुर कोना, बट्टल ते सरयाला। एह् 12 ग्रांऽ न, एह् 12 स्कूल न। इं'दे स्कूलें बिच कुतै 2.5 लक्ख दा, कुतै 3 लक्ख दा ते 2 करोड़ 50 लक्ख रपेऽ दा सैंक्शन कीती ऐ, जेह्दा तेजपाल होरें ते बाकी उस केह्ड़े इलाके दे जेह्ड़े पंच सरपंच न, उ'नें मंत्री हुंदा thanks कीता कि एह् बड़े चिरा दा मुद्दा हा कि नमें क्लासरूम बी बनाने न, कुछ चार दुआरियां बी हैन, टायलट बी हैन, ते स्कूला च मती सारियां परेशानियां जेह्ड़ियां उत्थै आवा दियां। एह् 2.5 करोड़ रपेआ सैंक्शन होई गेआ पर स्कूल दे होए दा लक्खें दे स्हाबै दा, ओह्दे कन्नै एह् कम्म हून उत्थै होने। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल सुरेश शर्मा होरें भेजे दा कि खौड़ दे बिच बलडो म्हल्ला गुंगू, उत्थै 63 केवीए दा ट्रांसफार्मर जेह्ड़ा ओह् लग्गा। ओह्दे अलावा त्रै ट्रांसफार्मर होर न, काला कस ते कलाह दा म्हल्ला पगेआल। इत्थै त्रै टोटल 63 केवीए दे जेह्ड़े ट्रांसफार्मर न, ओह् एमपी जुगल किशोर शर्मा होरें गी इ'नें लोकें रिक्वेस्ट कीती ही, उ'नें लैटर लिखेआ डिपार्टमेंट गी। त्रै सैंक्शन होए न, दो लग्गी गे न, त्रिये दा कम्म चला दा ऐ। इस पूरे इलाके बिच बड़ी लो वोल्टेज होंदी ही और लोकें गी मती सारी प्रॉब्लम होंदी ही बिजली दी। ते बड्डा ट्रांसफार्मर लाने दी मांग कीती जा दी ही ते एमपी जुगल किशोर शर्मा उ'नें इक लैटर लिखेआ हा, ओह् लैटर दी कापी बी तुस दिक्खी सकदे ओ। ओह्दे बाद च कार्रवाई होई ऐ ते ट्रांसफार्मर दे वीडियो बी दिक्खो ते फोटो बी आए दे न। एह् वीडियो जेह्ड़े उत्थूं दे लोक न, जयपाल होर न, रवि कुमार, संजय कुमार, कृष्ण लाल, सतपाल ते सुरेश शर्मा जेह्ड़े भारती जनता पार्टी दे डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट न, उ'नें एमपी साहब दा thanks कीते दा कि इद्धर दे लोकें दी जेह्ड़ी एह् प्रॉब्लम ही लो वोल्टेज दी, ओह् हून खत्म होग, क्योंकि 63 केवीए दा ट्रांसफार्मर लग्गने कन्नै मते सारे ग्राएं पिंडें च जित्थै बिजली दी दिक्कत ही, ओह् जल्दी दूर होई जाग। ओह्दे बाद च इक साढ़े कोल हून फोटो न, बी आर अम्बेडकर बाबा साहब दी पुण्यतिथि, ओह्दे पर मती जगह पर कार्यक्रम होए। एह् जिला कठुआ दा बनी इलाका ऐ, बनी दे बिच बंडार जेह्ड़ा एरिया पौंदा ऐ, उत्थै बाबा साहब दे पुण्यतिथि पर केई कार्यक्रम रक्खे गे। मते सारे लोकें उत्थै, कठुए दे और हिमाचल दे बी लोक काफी उत्थै कार्यक्रम च, क्योंकि एह् बिल्कुल हिमाचल दे बार्डर कन्नै लगदा, ते उत्थै मते सारे लोक बी किट्ठे होए दे हे और उ'नें बाबा साहब दी जीवनी पर प्रकाश बी पाए। जेह्ड़े उत्थै लोक उपस्थित हे, जेह्दे च जेह्ड़े गुरु रविदास सभा दे प्रधान न बचित्तर अम्बेडकर, ओह्दे बाद च कृष्ण चंद होर न, ओह्दे बाद च अमरनाथ होर न, क्याम चंद होर न, होर मते सारे लोक जेह्ड़े हे उत्थै शामिल होए दे हे और उ'नें बाबा साहब दा जेह्ड़ा पुण्यतिथि दा दिन ओह् मनाया। मैं आपका तहे दिल से आभारी हूँ कि आपने इतने बिजी शेड्यूल में अपना जो ये वक्त निकाला और यहाँ पर आए। मैं आपको बताता चलूँ कि बाबा साहब का जन्म 14 अप्रैल 1891 को मध्य प्रदेश के मऊ छावनी के एक छोटे से परिवार में हुआ था। जब बड़े हुए, जो देखते गए तो उन्होंने उसी दिन कसम खा ली कि मैं उस किताब को बदल के रहूँगा और ऐसा कानून बनाऊँगा कि हर एक व्यक्ति को, हर एक हमारे तुसें पता गै, संविधान निर्माता बाबा बी आर अम्बेडकर उं'दे दिन पर मती जगह पर कार्यक्रम होंदे न और बनी तां इस करियै कार्यक्रम उत्थै होआ। तुसें पिच्छें ही पता होना, बाबा साहब दी मूर्ति गी तोड़ फोड़ जेह्ड़ी ओह् बनी च होई ही, अजें धोड़ी ओह् बंदे लब्भे निं हैन, कुत्थै गे न। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स करेओ। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज। अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, एह् इक तुं'दा नमां एपिसोड।